संगवारी हो, आज मैं आप मन ला एक नवा जगह देखात हूँ, जेन अति सुघर हे। देखे में नीक लगथे, मनियारी नदिया के पार म ओ ठउर हवय। तरिया के बीचों बीच म महादेव खड़े हे, बहुत अच्छा लगत हे। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल रवि ध्रुव सीजे म। संगवारी हो, मैं आज आप मन ला शिव मंदिर देखात हूँ, जेन बहुत ही पुराना मंदिर हे। दू ठक मंदिर हे, जेकर नाम हे देरानी जेठानी मंदिर हे। कई सौ साल पुराना मंदिर मनियारी नदिया के पार म हवय। ए ह मनियारी नदिया ए, पानी मार भरे अउ छलकत हे। मनियारी नदिया के पानी कतका फरी दिखत हे, पेड़ के छांव ह पानी म दिखत हे, अति सुंदर लगत हे। पचरी के तीर म नदिया के पार म महादेव बने हे। पहिली जमाना कतका सुघर दिखत हे भोलेनाथ के मूर्ति ह। नदिया के पार ले दुरिहा ले पूरा मंदिर के नजारा ह दिखत हे संगवारी हो। ए ह नरियर, टिकली, फुंदरी के दुकान आय। ए ह मंदिर के प्रवेश द्वार आय, जेमा भगवान बजरंग बली बने हे। ए ह जेठानी मंदिर के प्रवेश द्वार आय। दुआरी के तीरे तीर म चौखट म कतका सुघर फूल बने हे। पहिली जमाना के एकदम बारीक नक्काशी संगवारी हो। इतिहासकार मन के मुताबिक एह भगवान महादेव के मंदिर आय। दुआरी म कतका सुघर सुघर मूर्ति बने हे, बीच म बड़े बड़े फूल बने हे, अउ एमा तीर तीर म नान नान अउ मूर्ति हे। नीचे म एक नान कन लइका के मूर्ति बने, जेन कतका सुघर दिखत हे संगवारी, एकदम हंसमुख लइका के मूर्ति ह बने हे। संगवारी हो, आप मन देख सकत ह, एह जेठानी मंदिर परिसर के दुआरी आय, जेम तइहा जुग के मिस्त्री भाई मन बनाए हे छीनी हथौड़ी म, जबकि ओ जमाना म मशीन नी रिहिसे, लाइन नी रिहिसे, तब ओदे कतका सुघर बारीक फूल ल बनाए हे। कई सौ साल पुराना जेठानी मंदिर आय ह। नान नान गोल गोल फूल बने हे, बढ़िया तीरे तीर म ऐंठे ऐंठे वाला डिजाइन के घलो फूल बने हे। कतका सुघर बनाए हे मंदिर ल, ए ह हमर छत्तीसगढ़ के गौरव आय। ए ह मंदिर के बाहिर के दीवाल आय, जेन भारी पोठ बने हे, चौड़ाई भी कस के हे, अउ नान नान चौखट, दुआरी, खिड़की असन डिजाइन बने हे। संगवारी हो, ए मूर्ति समझ म तो नइ आय का भगवान के आय, लेकिन इहाँ सियान मन तय करिस हे कि आनी बानी के जीव जंतु हे, त एह महादेव आय। भगवान के दुनों कान ह परेवा के बने हे, नाक ह टेटका के बने हे, अउ दाढ़ी ह केकरा के बने हे। संगवारी हो, भुजा घलो विशाल हे, जेन एकर छाती के म दू ठक सिर हावय, जेन बढ़िया आँखी मुँह कान बना दे गे हे। अइसना मूर्ति हमर पूरा छत्तीसगढ़ म अही भर आय अउ पूरा भारत म घलो अही भर आय। अइसना मूर्ति पूरे विश्व म संगवारी हो, आप मन ल कहूँ देखे बर नइ मिलय। पेट म घलो मुँह कान बने हे सुघर। सुने बर अहू ल मिलथे कि पहिली जमाना म एला केकरा गाड़ी म उठा के अंते भर के लेगइया रिहिसे। ए फेर भगवान टस के मस नइ होइस, ते भगवान ल इही मेर मढ़ा दे हे। भगवान के कमर के बीच म जेन हिस्सा दिखत हे संगवारी हो, केछुआ के बने हे। जांघ म घलो दू ठक मूर्ति बने हे, एक पार लड़का हे, एक पार लड़की, सुघर चेहरा ह दिखत हे। जांघ म घलो एक स्त्री, एक पुरुष के मुड़ ह बने हे। भगवान के माड़ी ह शेर के बने हे, सुघर दू ठक शेर के माड़ी बने हे। अउ घुटवा मेर नाग देवता हवय, जेन ह भगवान डहर ऊपर ले देखत हे, नीचे में सुघर नरियर में माढ़े हे, फूल पान चढ़े हे भगवान के चरण म। अउ चरण ह तो संगवारी हो बिल्कुल नष्ट हो गे हे। मंदिर ह टूट फूट गे हे, त अउ मलमा ह एती ल ओती मढ़ा दे हे, या कि जेन मंदिर ट्रस्ट ह संचालित करथे, तेन भाई मन सुघर सुघर डिजाइन बने हे। आप मन देख सकत ह संगवारी, अइसना डिजाइन तइहा जुग के मंदिर म देखे ल मिलथे। ए बड़का खंभा हे संगवारी हो, जेन सुघर फूल पान बना दे हे, कलश असन दिखत हे, अउ एह एके ठिन पथरा के बने हे। जेठानी मंदिर परिसर ला देखात हंव संगवारी हो, अब मैं आप मन ला देरानी मंदिर देखावत हंव। देरानी मंदिर म घलो एदे सुघर पथरा माढ़े हे। ए शेर बने हे, तीन तीन चार चार ठक शेर बने हे। दुआरी के प्रवेश द्वार म बड़का स्तंभ आय, खंभा आय, जेखर नीचे म तीन तीन चार चार ठक बघवा बने हे, अउ मूर्ति बने हे, ऊपर डहर बोहे हे। कतका सुघर दिखत हे एह। ए मंदिर परिसर ह हमर बिलासपुर ले लगभग 35 किलोमीटर के दूरिहा म हवय। बिलासपुर रायपुर मेन रोड ले भोजपुरी मोड़ ले 6 से 7 किलोमीटर के दूरिहा म मनियारी नदिया के पार म पौंसरी गांव के तीर म ए गांव हवय ताला ह। ताला मंदिर ले डगौरी स्टेशन ह 5-6 किलोमीटर के दूरिहा म हवय। ए भगवान महादेव के मंदिर आय, कतका सुग्घर नीचे म टाइल्स लगा दे, भीतरी म भगवान भोलेनाथ विराजमान हे, दुआरी म कतका सुंदर कलर कर दे हे। भीतरी म महादेव हवय, ऊपर म सुग्घर फूल मन ल ओरमा दे हे, चारों मुड़ा टाइल्स लगा दे हे, अउ भगवान शिव के पीछे म नाग नागिन हवय, कतका सुग्घर नरियर मन चढ़े, पीला पीला फूल पान ह दिखत हे। हर हर महादेव। ए मूर्ति ह नदिया के पार म बने हे। पहिली जमाना के राम, माता सीता, लक्ष्मण अउ कई ठन मूर्ति एमेर बने हे। आनी बानी के डिजाइन के फूल पान घलो बने हे नदिया के तीरे तीर म, पचरी के तीरे तीर म। ए पढ़इया लइका आय, जेन मन बस म बइठ के आए हे अपन गुरुजी मन के संग म, अउ इहाँ ला नाचत कूदत हे मंदिर म आके। ए नीला रंग के बोर्ड म देरानी जेठानी मंदिर अमेरी कापा के बारे म जानकारी दे हे। एमे लिखा हे, ए मंदिर कब के बने हे, कोन राजा बनवाए हे। संगवारी हो, आप मन एला सुग्घर पढ़ सकत ह। गोंदा के फूल कतका सुग्घर दिखत हे, पीला पीला, एक नंबर के गोंदा के फूल ह दिखत हे। ए रहिस संगवारी ताला मंदिर परिसर के दर्शन। कइसे लगिस हे कमेंट करके बताओ। अब अवइया बेरा म नवा जगह म फेर मिलबो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़, दया मया बनाए रहिहा, खुश रहा, मस्त रहा, हमर वीडियो ला देखत रहा।